दही ल खाए बर खाए। अउ ए मरकी ल काबर छोड़े हो राम। पतित पावन सीता हो राम। ए अब्बड़ खुशी के बाते हे राम। पतित पावन सीता हो राम। मंडल गा छट्ठी होवइया हे राम। पतित पावन सीता हो राम। अउ ए मंडल ह नाना करथे प्यार में। अरे चुप। तोर मया के मारे। हाय पुरुष, हाय पुरुष। हाय पुरुष। मोला तान के मारे वो, मोला खींच के मारे। सुनत हस चंपा? अई का होगे? जइसे ते घर गे रहे ना, हाँ। वइसे महूँ घर गे रहेंव चंपा। अई का बा? मैं पइसा लाहूँ, ते का लेबे, का पहिनबे, चल ले ले अउ पहिन ले। मैं तोला सच्चे दिलो जान से प्यार करथों बसंत, कहीं मोर प्यार ला अपन पइसा में तो नहीं। हाँ, पइसा कौड़ी खर्चा मत करो टूरी टूरा हो। अभी में सस्ता हे नवल गोल अउ मुरई। मुरई अउ नवल गोल खाओ अउ घर में बइठ के बदन बनाओ। अब का चाहिए इसे कथस? हाँ। हर लड़की के ख्वाहिश होथे, ओसने मोरो ख्वाहिश हे बसंत। का ख्वाहिश हे? सुघर बाजा गाजा बराती लेके आतेस। हाँ। अउ मोला डोली में बिठा के तोर अंगना ले जाते बसंत। ठीक हे चंपा। सुनत हस बसंत? हाँ। मोर गला में मंगलसूत्र, मोर मांग में सिंदूर, अउ मोर हाथ में चूरी के अलावा मोला कुछ नहीं चाहिए बसंत। चल ठीक हे चंपा। अई सुनत हस? हाँ। अई खिनवा नहीं मांगंव मैं, ऐंठी नहीं मांगंव मैं, खिनवा नहीं मांगंव मैं, ऐंठी नहीं मांगंव मैं, खिनवा नहीं मांगंव मैं, ऐंठी नहीं मांगंव मैं, मांगे वइसे माया। सुनत हस चंपा? अई का होगे? मैं जइसे रायपुर में पढ़त रहेंव ना, हाँ। तब पढ़त पढ़त मैं नौकरी के फारम भरे रहेंव। त का होइस? मोर नौकरी के आर्डर आ गे हे। अई नौकरी के आर्डर आ गे? हाँ। का नौकरी बसंत? ए कंप्यूटर वाले के। कंप्यूटर वाले के? हाँ। मतलब कंप्यूटर ऑपरेटर? हाँ। कोन गाँव मा? ए डोंगरगांव मा। अउ कब जाथस ज्वाइन करे ला? आज जात हंव ज्वाइन करे बर। त ते आज जात हस। मैं तोर बिगर कइसे रहूं बसंत? साथ में महूं लेग जा ना। हाँ, रुको, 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 रुको। अभी कहाँ जाबे टूरी? अभी तो गे नहीं हे। जही त अपन बर एकाध ठन कमरा खोजही, एकाध ठन क्वार्टर खोजही, त तो लेगही, अभी कहाँ लेगही? सुनत हस चंपा? हाँ। मैं तोला अभी कहाँ लेगहूँ अउ कहाँ पाछू पाछू घुमाहूँ चंपा? अइसे? एक काम कर, ते मोबाइल नंबर दे दे पगली। अई मोर मोबाइल नंबर? हाँ। चल लिख ले। चुप, चुप, महूँ लिखहूँ, चुप, चुप। चल बता। 81। हाँ। 81। 20। अच्छा। 20। 25। हाँ। 92। हाँ। 84। चल ठीक हे चंपा। काला? 84 में भटक गेंव आके। ये तो मोर मोबाइल नंबर होगे, अउ तोर नंबर नहीं देस। अच्छा चल, मोरो मोबाइल नंबर लिख ले। चल बता। चुप रह, अब टूरा के लिखना हे। चल मैं बतात हंव। 917। तोर जान खतरा। 912। टूरी के भाई इशारा। 0837। जी। ना। तुमन तो सब्बो झन बताथो, भुला जाथो त काला लिख। देख बसंत, ते जाए बर जात हस, जाए के बाद मोला भूल तो नहीं जाबे ना? नहीं भूले ना। देख बसंत, ए चंपा तोर बेसब्री से इंतजार करत रही, तैं जल्दी आ जाबे बसंत। मेरे प्यार को तुम भुला तो न। भजिया नहीं खावंव मैं हा, समोसा नहीं खावंव मैं हा, एक बटकी बासी मैं हा। ले, मैं 15 दिन में आ जाहूँ कहाथों डोंगरगढ़ ले, हैं? या 15 दिन के अब 20 दिन हो गे। हैं? तेकर ले घर डाहन जाना हे दादा, नान नान लोग लइका ल देखना हे, का बूता करत हे। ए, कहाँ वो? अरे, ए। हमर घर कोतवाल आगे तइसे लागथे गा मानसी, मातरी मीठ मंगाहूँ बहिनी हा, मोर तो जी अइसे लागत हे, अब खा लेतेंव, तब खा लेतेंव, हाँ। चल तो दाई, पानी ला दे देथों, अउ पाँव ला पर लेथों। आइए नी वो पानी, पाँव परत राजा। का हो गे? अइसे में जियत हों, जियत जियत पानी देथस। जियत हस तहू ला मैं जानथों, त तुमन हा डोंगरगढ़ के मेला ला हो, त बढ़िया सुग्घर अकन गोड़ धोए बर पानी दे हंव जी। गऊ। गऊ। अउ मैं कइसे कहाथों? मैं हा तभी जियत हों, कइसे कोतवालिन मोला जियत जियत में पानी देथे कहाथों। आई मंगाहूँ तेन ला लाहस वो। हाँ। हाँ, हाँ, हाँ। भगवानी मिठाई। हाँ वो। आय, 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 धर, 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 धर। देवो, देवो। भगवानी मिठाई नइ लाहूँ मैं हा। आई त काला लाहस वो। पेटहा नइ लाहूँ मैं हा। आई त काला लाहस या। दू दर्जन कच्चा केरा लाहूँ। आई तुमन दू दू दर्जन कच्चा केरा लाहस। कर फरौसन बो। लाहूँ कोतवाली। आई। हबर हबर ओला तेहा खाबे, ओला खाबे कोतवाली, खाके तै चीची। आई, आई, आई। मोर जइसने मुँह मारथे, तइसने गोठियाथे। मार डोंगरगढ़ के मेला ले आहे, बढ़िया बढ़िया गोठियात होही कहिके मार कान ला टेर के सुनत हों। जइसने मुँह मारथे, तइसने गोठियाथे तो। कोतवालिन डोंगरगढ़ में मजा आ गे। सही। कोतवालिन हा दे घर ले टरोठी नी निकले हे, कोतवालिन डोंगरगढ़ में मजा आ गे कहा। अरे डोंगरगढ़ में एक से एक देखने को मिलता है। आई का? खिलौना। आई खिलौना? है। आई त ते जइसन देखे होबे तइसन महूँ ल बतावो ताकि सुन के मोरो मन हा गदगद हो जाए वो। अउ कोतवालिन हा ना। आई काय? एकदम जगह जगह चले। आई कहा? मैं लुका लुका के देखों। आई कहा ता जी? एकदम, एकदम एक से एक सेटिंग। आई ता कहा वो से काला कथे वो सेटिंग बतास नहीं। त मोला बतान तो देकर। त बता ना। पुच्चर, पुच्चर। पुच्चर? है। आई लेन बतान ता। त ये बता, ते मोला सात जनम तक साथ देबे नहीं? आई, ये कैसे का भांग खा के इतनी आगे है, हाँ, जो? ओइसने कहा है। आई डोंगरगढ़ के मेला की बात है वो। मैं आज तक कोई नहीं कहे तो तोला कैसे कह दूं? आई मैं बोला कहा थे, का कहा थे यार? अब मैं तोला कोचा कहूँ ना, आई? तंग घोड़ी टाइप के भागबे। तो कैसे, कैसे करथस होते हैं? ओइसने कोच के। अभी डोंगरगढ़ के मेला की बात है वो। हाँ। आई बताओ, बताओ ईमान से। ठा, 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 कहा छहिन सिर तो न मार, बाग बोले कोच कथे। हाँ, ओइसने कोच के। अभी के? बताओ, बने लगथे रही आज घर का ईमान से। तोरे मया। अकेला। घलो नहीं जानतिस ओ। तोर मया। उही मन कहाय, तोरे मया पीरित हा। ए कोतवाली। का होगे? उठा ना, मोर मिट्ठू चपका गे वो। पहले उठ वो, उठ ले वो। ये दई, ये दई। उठ ना वो। उठ ना वो। अई कहाँ हे मिट्ठू? कहाँ हे मिट्ठू? चपका गे कथस त कहीं हन कहीं। मिट्ठू हा। कहाँ हे वो? मिट्ठू भीतरी में हे। कहाँ भीतरी में हो? पैंट अंदर। अई, त निकाल लो। निकाल के देख ना। वाह, सीधा ही हमला चाप चुपी दिही। ए ददा, निकल मिट्ठू निकल। ये दई, दई। कहाँ हो? हते। दाई बड़ सुघर हे वो। हाँ। करन सुआय का वो? नो हे। त काय वो? लाल चोंच वाले। ऐ! त लाल चोंच वाले रही नहीं त का करिया चोंच वाले रही वो? नरियाथे। आ नरियाथे। चिच्ची दे रे मिट्ठू, चिच्ची दे। तोला कहीं नहीं लगे, ओसन नहीं कहे वो, टापाट कुरु मिट्ठू, टापाट कुरु किथे वो। हाँ। ए, कोतवाली। ऐ, काय हो? लइका मन कहाँ हे? ये दाई, लइका मन के बात ला केहे तुमन वो, जइसे तुमन डोंगरगढ़ के मेला गेव ना, लॉकडाउन खुल गे, स्कूल चालू हो गे। लइका मन स्कूल चल दे हे। एको झन लइका मन नहीं हे। आहा। उही चला मैं कहत रहेंव। आई? मैं जातेंव त लोग लइका मन एको झन मत रहतिस। हाँ, नहीं हे वो, फेर आए के बेरा हो गे हे। मैं काबर कहत हों तेला जानथस? आई ले ना। मैं कहा 20-20 दिन में आ। हाँ, वो 20 दिन हो गे राजा। का हे नी, उस निंदा के मारे में एकदम तालाबेली होत हे। हाँ वो। लइका मरत हे तहाँ नींद नहीं परे। हाँ या। ए, जठना ल जठा तो। आई, मैं अपने बाप ला गोठियात हों, कथों त जठना ल जठा कथे। ए। चाय बनात ले दुख सुख ला कनौनी गोठियासु। ए, मैं सुत हूँ। आई ले वो जठना ल जठात हों, तहाँ सुत जाबे। ए, कोतवाली। ए, आई वो। काय? आई वो। कइसे लइका मन से आई वो, आई वो कथस वो? हे, हम सुतबो। आ, वो सुतबे जानत हों, त जठना ल जठाहूँ तभे तो सुतबे वो। का हो गे? अरे त कते में जठाओ? त कते मरन जठाओ? ले वो। ए, कले रोगहा हत, हत। अई मैं तोला नी कहा सियान, जठना के बात ला केहेंव मेहा, अउहत, अउहत मा, हु रोगहा जठना हा नी बिछा जल्दी, अइसे कहिके वो। वो जठना रोगहा के? तो? ले एक लौठी मार। ते हम कइसे हो गे हे वो? उठा के काय हा? बदलाओ। बदलाओ वो का? ले मैं सुता तो। ले वो सुत वो। ए कोतवालिन। अई काय? ए हमर बिहाव गद्दा ए का? हाँ, वी गद्दा ए, नहीं त का दूसरा गद्दा ल जठाहूँ? तोर दाई दे रिहिस ते ह? हाँ, हाँ। त एकर पोनी मन कहाँ फेंका गे? अई त 20 साल हो गे त का वइसने नवाज रही वो? तब ले लस लस करथे। तोला कहीं च नहीं लगे वो। अउ देख, अई काय? एक दिन बर सुतों, चाहे दू दिन बर सुतों। अई? चाहे मैं सवा दिन के लिए सुत जाऊं। हाँ वो। कोई नहीं उठाना है। हाँ, नहीं उठाओ, वहू ल मैं जानथों, लेकिन वो टूरी ल कहूँ, जा नोनी तोर पापा ल उठा ले बेटी कहूँ। ले जा। लइका गिरथे वो। ए दे लइका हा कइसे दुआर में चक्कर आय असन अपने गिरथे वो। एक काम कर, लइका ल देखत रह, मैं डॉक्टर खोज के लावँव। जा जल्दी बला। जय राम भैया, कहाँ चलत हो डॉक्टर? सुरेगांव जात हो? थोड़ा सा काम रहिस यार हमर यहाँ। लइका का हे, थोड़ा घूमे बर डोंगरगढ़ गे रहिस। आहे घर में, लइका के तबीयत खराब हो गे, थोड़ा सा चेक कर लेतेंव, ओकर बाद चले जातेंव। हाँ, हाँ। अरे भैया, देख ले, ओकर बाद चल देबे जी। हाँ भैया, ले चल। डॉक्टर भैया, ए दे लइका बइठे, अच्छा चेक कर लो, इंजेक्शन पानी के जरूरत पड़ही लगा दूहूँ, मैं ए कर खड़े हँव। आई, का हो गे भाई? का हो गे लइका? डॉक्टर? कहाँ वहाँ थी वो भाग तो जी? अरे यार, लइका हे, कइसे करबे डॉक्टर, हो जाथे। ले देखो, देखो। हाँ। ए मंडल। काय? अरे बधाई हो मंडल, बधाई हो। हाँ? बधाई हो। मोला समझ में नइ आत हे। अरे बड़ा खुशी के बात हे। कइसे जी? अरे तुम्हर का फूल फुलइया। फूल के बात करथस डॉक्टर। हाँ। ए जतिक लाइन से लगे हे ना गोंदा के फूल दुआरी में, ये एकरे बात ला करत हो का? अरे ते गोंदा के बात करथस जी। ता? बात वइसे नहीं मंडल। का बात हे? गुड्डी अउ गुड्डू के माँ बनने वाला हे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। वही समय के बात हे भैया हो, ए मंडल के टूरी डोंगरगढ़ घूमे बर जावन लगे। कहो सिया राम। जय जय सिया राम। ए मंडल के टूरी डोंगरगढ़ में घूमिस हे, त अपन मौसी घर एक रात, दू रात रुकन लगे। कहो सिया राम। जय जय सिया राम। अपन मौसी घर ले अइसे दाई ददा हो, ए डहन आके काला खाइसे, काला पीसे, ओला हम नइ जानन कहन लगे। कहो सिया राम। जय जय सिया राम। वो टूरी घर में अइसे अचानक दन के गिर गे, ओकर पेट में दरद हो गे, मंडल डॉक्टर ल बला के लावन लगे। कहो सिया राम। जय जय सिया राम। मंडल ह टूरी के बीमारी चेक करत हे अउ मंडल ल बतात हे, अउ मंडल के टूरी कुंवारी हे दाई हो, ओकर पेट में गुड्डी गुड्डू आवन लगे। कहो सिया राम। जय जय सिया राम। दही ल खाए बर खाए। अबे मरकी ल काबर छोड़े हो राम। पतित पावन सीता हो राम। हे अब्बड़ खुशी के बाते हे राम। पतित पावन सीता हो राम। मंडल का छट्ठी होवइया हे राम। पतित पावन सीता हो राम। अरे मंडल हनाना कर दो चरण में। अरे चुप। का चुप चुप? चुप चुप नइ कहा था का, चुप चुप कथे। काय? अरे करहट टाइप के खुशी मनात हस। तो ताजी हमर गांव में शक्ति दिवस मनात हन। कते कर रहे? ओदे नइ दिखत हो, देख माड़े हे। कोतवाल। हाँ। ते गांव के कोटवार हरस। हाँ। मैं गांव के सियान अउ तहू गांव के सियान। हाँ। ते जाने बर जान डरे कोटवार। हाँ। मोला यकीन हे कि डॉक्टर के बात ला ते पूरा जानकारी होगे तो। हाँ। लेकिन ये बात ला कोई कर मत गोठियाबे ददा, तोर पांव परत हों जी। मोर इज्जत ला एक बार रख दे कोतवाल। मने कोई जगह नहीं बताना। हाँ ददा। मैं तोला पूछथों मंडल। हाँ, हाँ। वो सानी में कुम्हड़ा के नार ला चघा देबे राम। जब वो सानी में कुम्हड़ा के नार ला चघा देबे मंडल, अब वो पत्ता में तोपा जाथे अतकी बड़ लोई हा। हैं? जब कुम्हड़ा के लोई हा बाढ़त बाढ़त बने हा तइसे होगे, त रस्ता के रेंगइया मन का कही, "अई, मंडल घर सानी म बने के ठन कुम्हड़ा हे या।" ले ना, रहन दे ना यार। अउ ते अतिक बड़ बात ला ते मोला दबा देबे कथस। मोर से बात हा नइ दबे राम। ए, तोर पाँव परत हों दादा, एक बार मोर इज्जत ला रख दे कोतवाल। हाँ, हाँ। जो भी पैसा कौड़ी मांगे होही मांग ले कोतवाल, दे बर मंडल तैयार हे कोतवाल। पैसा कौड़ी? हाँ कोतवाल। पैसा लागे न कौड़ी हो राम, फोकट में भज लेंव सीता हो राम। कोतवाल। हाँ। जतिक पैसा लगही तेला देहूं कहात हों, नहीं लगे कहात हों। ठीक हे मंडल। हाँ। हम बताबो त हमला का मिलही? हाँ कोतवाल। तोला नाती नतनीन मिलही। ले ना, रहन देव ना ये कर। तेकर ले हम नी बतान बाबा। हाँ, कोई कर मत गोठियाबे दादा। एकरे बर बोलेंव मंडलिन तोला। मंडलिन, लइका ल ते डोंगरगढ़ के मेला मत भेज वो, मत भेज। मगर मोर बात ला नी मानिस दाई हो। ए मंडलिन। काय मंडल? घर में हस वो? हाँ या, मैं घरेच में हवंव। घर में हस? हाँ। अच्छा ये बता मंडलिन, लइका कहाँ हे, घर में? अई, लइका तो घर में हे वो। अच्छा, डॉक्टर चेक करिस लइका के शरीर ला त रेहेस लइका तीर में वो? हाँ। लइका के तीर में रेहे? हाँ। अउ लइका के बारे में कुछ जानकारी हे? अई, त लइका हे अभी बने हे दाई, बने हे। लइका बने हे? हाँ। तेला जान डरे? हाँ। मगर लइका के शरीर में क्या चीज हे, एला नहीं जाने। नहीं जानत हस ना? मैं बतात हूँ तोला। अरे लइका, लइका के समझ में आइस? एकरे बर केहेंव मंडलिन, अरे लइका ला मत भेज। मगर मोर बात ला माने, नहीं माने। लइका जाही, मतलब ये घर में सियानी चलाए ते, ये घर के इज्जत बिगाड़े ते मंडलिन, ते। उठ, उठ। मैं का जानों मंडल अइसन हो जाही कहिके मंडल। नहीं जानस। अइसन जाने रहतेंव मैं मेला नहीं भेजे रहतेंव मंडल। आज मैं जनम ला दे हों मंडल। आज ओकर करम में का लिखा हे, मैं का जानों मंडल। अरे तोर जैसे नारी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए, मगर ये गांव में कइसन टाइप के ते जीबे अउ कइसन टाइप के शकल देखाबे रे नालायक। आज लइका ला संभाल नहीं सके, एक ठन लइका ला संभाल नहीं सके। अच्छा नाम कमाए, वाह चंपा के माँ, बहुत अच्छा नाम कमाए। अउ तुंहर साथ साथ ये मंडल के नाम ला एकदम ऊंचा पद में रखे हो, ऊंचा पद में। वाह चंपा, अरे तोला बहुत पढ़ाइस लिखाइस ये मंडल हा, जे चीज मांगे वो चीज ला खरीद के ला के दीस चंपा, मगर तोला गुन नहीं लगिस रे बेवकूफ लड़की। अरे दुनिया में शकल दिखाए के लायक नहीं हे चंपा। अरे ते तो कोई जगह जाके फांसी होके मर जा या कोई नदी में कूद के मर जा चंपा, मगर ये घर में रखे के लायक नहीं हे चंपा। अगर बेटा के जात रहते चंपा, ते तोला इही जगह में टुकड़ा टुकड़ा काट देते रहते। मंडलेन, ये लइका ला घर से निकाल। ये लइका मोर नजर के सामने में नहीं होना। 5 मिनट के टाइम देत हों मंडलेन, अगर ये लइका 5 मिनट के अंदर अंदर ये घर से बाहर नहीं होइस, तो सोच ले मंडलेन, ये घर से ये लइका के साथ में तहूँ ला निकाल। हे भगवान, आज मोर से बहुत बड़े गलती होगे भगवान। आज मैं मंडल के बात ला मान जावत, त अइसन होतिस नहीं। आज मन के एके झन में डोंगरगढ़ के मेला भेज परे। आज मंडल ह कथे, ए लइका ला तेहा घर ले निकाल दे। अगर लइका ला नहीं निकालबे, मैं तोला मार के निकाल दूं कथे। तेकर ले अच्छा हे, ए लइका ला मैं घर ले निकाल देथों। तो लोनर पाव खट्टा लगे गाँव चंपा, आज मोर एक झन लइका ही दाई, एक झन लइका कहिके, जइसने के वइसने लान लान के दे, जइसने खाओ के वइसने खवाए, करू ला मैं खाए, मीठ ला तोला खवाए। आज घाम के ला छाय करे, 9 महीना तो कोख में रखे, कहीं दिन देखे भी से तो घर की इज्जत ला मिट्टी मिला दे। कहाँ लगे मंडल और मंडली, एकर नाक काट के चूना लगा दे तो। नाक ला करो ते। का होगे माँ? आज भी तो मोर एक झन लइका कहिके अपन गोदी मा दुलारस माँ। आज अइसे मोर से का अपराध होगे माँ? ते मोला घर ले मार के निकाल। चलो, कतो नहीं से आ। होगे माँ। बाबू मारत हे, एक भाखा नहीं कहे रहे क्या? गलती मोर हे बाबू, अइसे के तो मुंह। चल, ए घर में, ए घर ले निकल ले, ए घर में तोला छोड़। हाँ, अब कान खोल के सुन ले, आज ते मोर लेखे मर गे, सब मैं तोर लेखे मर गे। हाँ? नहीं माँ। जिहाँ के बोझ हे वहाँ लेकर। अगर ये घर में कोई आए, दोबारा माँ कहि चिल्लाए, तो खुश के निकले होते हैं। बाबू के हत्यारी की तो नाश लगता होते। हे भगवान, आज ही मोर महतारी के बात ला माने रहितेंव, ये दिन देखे ला नहीं पड़तिस भगवान। मैं कहाँ जाऊँ भगवान? बकना। बइहारी। तोरी माया मोरी बर बदनाम। बदनाम। तोरी माया मोरी बर बदनाम। बदनाम हो गे बइहारी, तोरी माया मोरी बर बदनाम हो गे।